या। अच्छा। कोन हे ऊपर में? हैं? ची हे? अच्छा। चल, चल ऊपर चल। चल, कपड़ा सुखाओ नहीं तो। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स म। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो। हमन भी अच्छा संगवारी हो। ये देखिए, कोई नीरज भागत हे बस। आके को लाए हंव छत में। चला बैठबो, दोनों कोई खेलबो, ऐसे कि तो भाग गे बेंदरा हा। रिहिस बहुत टाइम के आए रिहिस, लेकिन मैं वीडियो नहीं बनात रहे संगवारी हो, अउ वो अभी भाग गिस हे। संगवारी हो, का बोलथे, मैं है ना आज का बोलथे कुछ बनाने वाला हूँ, तो ओकर रेसिपी आप मन साथ शेयर करहूँ। मतलब बहुत दिन के कहत हूँ कि ओला बनाहूँ कि नहीं बनाए हूँ, और पति देव बताए नहीं हूँ, ओकर लिए सरप्राइज, मतलब सरप्राइज नहीं कहा, देख के अचानक से अरे बिन बताए बनाए हस कि आश्चर्य तो जरूर होही। ओला बताएच नहीं हूँ मैं हा कि ऐसे कुछ बनाहूँ, ऐसे करके ओला का बोलथे दाबेली बनाहूँ संगवारी हो। तो मैं किसने बनाता हूँ, मोर अपन हिसाब से जो बनाता हूँ, जैसे भी हो, वो रेसिपी आप मन साथ शेयर करूँ। नीरज, आ तो। तो देखू जरूर संगवारी हो, और आप मन कैसे बनाता हो, वो ला भी बताहू। तो मैं हा बनाहूँ शाम के, लेकिन अभी आप मन ला, मतलब आप मन से शेयर कर दे हूँ कि मैं मतलब कि दाबेली बनाहूँ करके। तो ओकर रेसिपी मोर हिसाब से मैं बनाता हूँ, वैसे डालहूँ संगवारी हो, देखू और आप मन कैसन बनाता हो, ओला भी बताहू, है ना। जब स्कूल ले आही ना नीरज, हाँ, ते बतावत हस। ये दादा, तहूँ बात ले, ते बता, बात बता दे नीरज। अच्छा से बता ना बेटू। नीरज ले, बुबू नहीं है। आ दई वो, मोला चुंदियात हे नीरज, मोला मारत हे। नहीं है मोर दादा। ये लइका बड़ा बदमाश है। देख, धूप निकलत हे, अउ ना घाम लागी नीरज। बुबू, ले, अब बात बता दे बेटू, कैसे बात बतात हस? बात बता ना, बुबू निकल गे ना। हाँ। अब बतात हूँ मैं तोला, वर्षा दीदी स्कूल ले आही ना, हाँ। तो ओकर टिफिन में ना, हाँ। वो खउआ ले काथे तेला हेर लेबे नीरज। हाँ। हेर लेबे। हाँ। ठीक है। हाँ। नीरज, काहे तपता है तू? हाँ, काहे तपता है नीरज? ये बेंदरा के तपई चलत हे। चल नीचे जाबो। हाँ। चला। चल, चल नीचे चल। देख तो नीरज, एती ल देख। पकड़, पकड़, पकड़ नीरज ला। गिर जाबे, चल सोज रेंग। सोज रेंग ना। चला, खेलना है तो हम तो ऊपर जात हन, हम तो खेलेंगे, हम तो खेलेंगे भैया। अब नीरज खेले या ना खेले, हम तो खेलेंगे। चल जल्दी, पम है, गरम है, गरम है, जल्दी चल, जल्दी चल। आ। ये देखो संगवारी हो, आज मैं का बनाए के तैयारी करत हव। ये हरे ब्रेड, देख सकत हो, ये दे, है ना। तो एखर मैं बनाने वाला हव दाबेली। घर में संगवारी हो, मार्केट में, मतलब वो साइड, बाजार साइड दुकान में तो बहुत खा चुके हैं, तो मैं हा घर में बनाहूँ करके ओकरे बर ये देखो तैयारी करत हव का का। तो ये हरे मोर प्याज, ये दे देख सकत हो, बारीक बारीक एला मैं काट चुके हव। प्याज तो मोर कटा गे हे, अउ एती आलू भी वो हो गे हे, उबाल रहे हव संगवारी हो, मैं छिले के भी चालू कर डरे हव, एक ठो छिला हे, तो बाकी एमे मतलब छिलहूँ मैं हा, और फिर ओकरे तैयारी में लगे हव। तो बने रहो मोर ब्लॉग में कंटिन्यू। तो फिर मैं कैसे बनात हव आप मन ला मोर दाबेली, मतलब सिंपल से बनात हव, जो उतना ज़्यादा कुछ नहीं डालो संगवारी हो मैं हा। तो ओकरे रेसिपी आप मन ला देखे बर मिलही, है ना। ये ब्रेड ला मैं ओकरे बर ले रहे हव, लेकिन नहीं बनाए हव ना, तो पूरा ऊपर वाले परत ला मैं खा खा के सिरवा दे, मतलब चाय में। और इतना ना बनाहूँ संगवारी हो, ये तो देख सकत हो, मस्त लगथे, वो बना चुके हव, बट रेसिपी ये बार शेयर कर देथव अच्छा से करके करत हव संगवारी हो। तो बने रहो मोर ब्लॉग में। ये एमा मैं प्याज डाल रही हूँ संगवारी हो, ये दे, है ना, ये एमा मैं प्याज लागे, चटनी भूंजे तैयारी करत हव, आलू तो मोर छिला गे, है ना, और फिर चटनी की तैयारी लग गई, प्याज डाली हूँ संगवारी हो, और मैं हा जीरा डाले बर भूल गई। नॉर्मल से चटनी बनाहूँ, सिंपल से ना, मस्त डालना बस है, है ना, तो जीरा भी डाल देथव। संगवारी हो, एमा मैं जीरा डाल देथव। ये दे, जीरा भी डला गे। प्याज ला हल्का से लाल होवन दे, ओकर बाद फिर मैं डालहूँ मैं हा आलू ला, ओकर बाद हल्दी मिर्ची जो भी मोला डालना रही है, ओमा मैं डालहूँ संगवारी हो। सरसों डालहूँ बोलत हूँ, लेकिन मोर सरसों साफ करे लगी जो अभी होए नहीं संगवारी हो। थोड़ा सा मैं ऐसे कुछ है धूल टाइप से, मतलब साफ करके डाले लगथे, तो फिर मैं सरसों के जगह जीरा डाल दे। ये दे, एला हल्का से लाल होवन दे, फिर मैं डालहूँ मैं हा आलू ला संगवारी हो। संगवारी हो, ब्रेड ला मैं काट के कर रहे हूँ रेडी, है ना। मोर सब ब्रेड कटा गे, ये इतना ही बनाहूँ, ज़्यादा सारा नहीं बनात हूँ, बचा दे हूँ बाकी ला। ये छह ठो ही बनात हूँ संगवारी हो। और एती बर मोर चटनी भी बन के हो गे हे तैयार, देख सकत हो ये दे। अब एला ओमा भरना है बस चटनी ला ब्रेड में, और जो भी मोला कुछ डालना है तो मोर पास ये देख सकत हो प्याज मैं बचाए हूँ, और मैं डालहूँ मैं ये दे एला केचप ला, है ना। तो प्याज, चटनी और केचप ला डाल के मोला ये ब्रेड ला करना है तैयार। फिर एला तावा में मस्त तलना है, वो भी तेल डाल डाल के संगवारी हो। और आप मन कैसे बनात हो ओला बताहू जरूर। मैं तो अपन रेसिपी ये दे आप मन साथ शेयर करे हूँ, है ना। तो आप मन बताहू कैसे बनात हो संगवारी हो। तो चलो एमे मैं चटनी वगैरह भर लेत हूँ। चटनी काबर की हो गे बन के रेडी संगवारी हो। ऐसी कुछ करना है। तो एमे मैं चटनी डाल रही हूँ, प्याज और केचप, है ना। तो ये तो हो गे एक पीस, फिलहाल एक पीस बस बने अभी। तो वैसी मोला ये पूरा ला करना है, चटनी ला एमा डालना है और केचप वगैरह, प्याज, ये दे। तो चलो संगवारी हो, सबला पहली मैं हा डाल ले, मतलब वैसी कर लेत हूँ, एला करे हूँ वैसी। संगवारी हो, मैं बस हूँ तो वीडियो भी बनाना है, सबला दिखाना हो, नहीं बन पाए, तेकरे वजह से मैं कर लेत हूँ, तेकर बाद दिखात हूँ संगवारी हो। चलो तो पूरा ला कर लेत हूँ, फिर दिखात हूँ संगवारी। आगे संगवारी, अब एती बर ये दे तावा भी गरम हो गे, ये दे आँच निकले धर लिस, है ना। ब्रेड ला रख चुके हूँ संगवारी हो, मैं तेल भी डाल डरे हूँ ये दे। अब यही में थोड़ा थोड़ा से अलटा पलटा के मोला एला सेकना है। शुरू में गड़बड़ी हो गे, थोड़ा जले टाइप हो गे, है ना संगवारी। ये दे, ऐसी कुछ एला बनाना है, बस ब्रेड ला ये दे मैंने तलना है। शुरू वाले गड़बड़ हो गे। अब सेकंड डालना है संगवारी हो। ये दे दूसरा सही होही, देख दे, इधर देखो संगवारी हो। ये दे, तो शुरू टाइम ओती भुला गे ना, तेकर वजह से। और तेल तो हवय, तभी डाले नहीं करे। फिर भी से हल्का से डाल दो संगवारी हो, एमा तेल ये दे। तो इसी टाइप के कुछ बनात हूँ मैं, हाँ, आप मन कैसे बनात हो, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। ये दे देखो, मोर दाबेली बनत हे। ये दे, कैसे बनत संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ, है ना। ये दे, कौन कौन खाहू संगवारी हो, आ जाओ। एकर मैं फुल रेसिपी ये दे लाए हूँ आप मन बर, आप मन कैसे बनात हो, मोला एक बार जरूर बताओ, ताकि अगली बार मैं भी। संगवारी हो, ये देखो, मोर दाबेली बन के हो गे तैयार। कैसे दिखत हे, कमेंट करके बताहू। और कैसे है, वो तो खाए के बाद समझ आही, टेस्टी है कि का है, है ना संगवारी हो। त एला मोर पति देव नहीं बताए हूँ, कुछ बनात हूँ, बता देत हूँ पहली से। त एला बोलहूँ, मैं तोर बर कुछ बनाए हूँ, ऐसे कहिके। का कहिके पूछी, फिर दिखाहूँ। देख संगवारी हो, पता नहीं रही, ब्रेड तो ले हूँ, ओला लगथे कि वो, मतलब वो सोचथे कि मैं खा रहे हूँ, मैं खाए नहीं हूँ। दाबेली बनाहूँ करके ले रहे हूँ संगवारी हो, लेकिन का बना हले, बता। बता ना। बता। चल, आँख बंद कर जी। निकलो, निकलो, निकलो। आंखें खोलो। हाँ। देख का बनाए हो? काय? काय? दाबेली। दाबेली। चल पकड़। पकड़ ना, पूरा पकड़ ना। अब का करना है तोला एला? का करना? खाहूँ और का करना? खाबे? अकेला खाबे? हाँ। चल, त फिर हमन एला खाबो संगवारी हो। एकर बोले संगवारी मन ला कि एकर फुल रेसिपी देखे बर मिलही। संगवारी हो, एकर फुल रेसिपी आप मन ला देखे मिल जाही। काकर? ये दाबेली के। एक नंबर। एक नंबर। अच्छा, तो बोल संगवारी मन ला, आप मन भी आजो संगवारी हो, एदे बहुत सारा है कहिके। आप मन भी आजो संगवारी हो, एदे बहुत सारा है। ये तो एक ठिन ला खाबड़ खाबड़ खा डरिस, नरेंद्र। खाए बर तो बना था। अच्छा लगा ना?